ई संचालन बाबू इन्ना की भीड़ बोला चिचकदस, औंगे आस गे बहुत बहुत धन्यवाद। और ई पाँच पाड़ा राजा तरता एका चिट्ठी लिखना। अगर ई चिट्ठी मल लिखना होले नम्है प्रार्थना सभा एन्देर मनो पहें, नाम इल्हो इल्हो मनो ताड़त पहें। औंगे प्रार्थना सभा की माध्यम ती नाम एक रस्ते रअदत। बिरसा, दर्जी बिरसा, दर्जी बिरसा बड़ा तकलीफ ती सभा चलाबअना की कोशिश नंजस, इन्ना सफल मोख़स। तो अक्कु एंगा लग्गी, उम्मीद लग्गी कि नम्है अक्कु एक रस्ता जरूर चलो। प्रार्थना सभा के माध्यम ती एक चलो। अगर प्रार्थना सभा मल मन्ना हो नाम टोड़ा नू चिकलो ख़क्खरा लिया पहिले, लम्हा ख़क्खरा लिया, खड़हा ख़क्खरा लिया, आज तक टोड़ा नू थोड़ा जुड़नू काल की, अन्नेम नाम अन्नेम मनोत पहें। रोहतासगढ़ हरदी नगर, आसाम ओटांग हुरमी इंजेक्शन कालो धरो। अक्कुन नाम इसन उराना रई। तेन बात चाहोन, एन चिट्ठी पढ़ा कालकदन एन, जय चाला, जय सरना, जय धर्म। राजी पाड़ा सरना प्रार्थना सभा गढ़गांव इटकी राँची, 22वाँ वर्षगांठ सा झंडा गाड़ी। तैया लगदन चोन्हा निमा गे, नेवता दुलारो निमन एड़आ गे, हे सिरा सीता नाले ता सिरजार कालकदर। एन्ने लिखोर पहें, अगर प्रार्थना सभा मल रओ लिखावट बरो पहें, अपना भाषा के बाद अनेक भाषा। और एकसानु राँची ख़क्खरा, कलकत्ता नू ख़क्खरा, तो नमा बअना रई कि जय धर्मे, असन कोहा मल्ला मन्ना। आदिवासी के बाद मूलवासी। एंगन ताकि ने हो। करमा बरचा मंगर उल्ला, जितिया मंजा मंगर उल्ला, दसई मंजा मंगर उल्ला, नेला बड़का जतरा लग्गो मंगर उल्ला माख़ा, तो एंगन ताकि ने बहुत खुशी की बात रई। आदिवासी के बाद मूलवासी। नाम तबरा लगदत। नम्है आलर जब जतरा कालियर, तो मुगरो, लट्ठी, समाट के त्योहार कालियर। अक्कु ठेठ मुगरम कादत, नेर्रे चबी, होले लट्ठी लत्ता कादत, आगे पुत्तन मल करो नेर्रे। एंग्है उद्देश्य इदिम रई, एंग्है काम के लड़ताना। दोम एक करो, अच्छा करो या खराब करो, और सारे लोग से मिल के चलना है। गांव के लोग कोई भी जात का है, सबसे मिल के चलेंगे तब ना अच्छा काम होगा जी। तो सबको एक रास्ता में चलने का काम करेंगे हम लोग। तो लय तर एक छोटा सा भजन पढ़ालदन। ई डंडी की बोल के, सोना गही पिंजरा रूपा गही जिया आयो। तो एन्देर नम्है गंदू नायगा से परमा साथ चीजों बाचस, अगर जितना भी करो, तो साथ चीज आगे बढ़ा। तो सोना गही पिंजरा रूपा गही जिया आयो, डंडी। नीम सोचा तो दी आला संगे डंडी पाड़ो। बोलचस तो ठीक है। तो एम भजन पाड़ा करना। ई सोना गही पिंजरा रूपा गही जिया आयो। ई सोना गही पिंजरा रूपा गही जिया आयो। गही साहे साहे डंडी, नमा कुँड़ुख़र गही साहे साहे डंडी 12 महीना। एंगा लगी संसार नू नमा कुँड़ुख़र गही डंडी मल्ला होते। संसार नू डंडी मल्ला होते एंगा लगी। एन गा बाले कुबिन दा चोके इनका। इंडिया आर भी कुद्दका ना तो दुनिया नू आर इनका ना। होरमा एक घर नू ओक जब जे परा बीती, तो तंग्है अंटा बच्चा नू आर डिब्बल लगी। अदिन बेकार हुड़का दिक्कत ना। तो पाड़ा लिए पहले बेंजा कालियर, तो बेंजा डंडी पाड़ा लिए। तो नाम का तो डीजे बजा नू मोंखरालदम। तो बेंजा डंडी नू एन्ने पाड़ा ली। तो संचालन बाबू, ओन्टे भी पाड़ा दे। ई बकोली का धायरी आयो, चिमटी का धायरी रे। ओरे चिरको बे आयो मोरा, कोन तोरो दमेद। ओरे चिरको बाबा मोरा, कोन तोरो दमेद। लय तो एकदम गड़सती माफ ननके। बहुत अच्छा बात रई। हाँ, संचालन बाबू। बहुत बहुत धन्यवाद।